राम राम मोटा बा, राम राम। राम राम रणजीत, कीकर, ठीक है रे? बस बाबजी, बाबजी री मेहर है ने लीला लहर है। बढ़िया, बढ़िया भाई। जे ग्रुप में देखियो तो के वो काले पंच है भेळा विया, ने कागज आयो तो के वे नवा नवा है कानून कायदा है काढ़िया है। हाँ भाई, अबे को है के मनकों कने पिया घणा आया जो धारे नी है। जे हमें थोड़ा को है नवा नवा नियम ने कायदा पासा वणाया रे। अच्छा, अच्छा। अरे वीन परणीजवा आवे जा, दाढ़ी वधावे मोटी मोटी ने डीजे माथे धूम धूम बराबर करे ने अन्ना वासी रे। ना, बढ़िया, बराबर है। दाढ़ी करने आए तो वीन बढ़िया सीखणो वे, ने डीजे बंद कराओ तो 2-5 हजार रो को फालतू खर्चो है तो वो बढ़िया से रुकियो है। पण बा वेरे दो चार बातों है, वे वणो तो कोई नी कीधो। वेरे कोई रे? ना, मैं क्यो वे व्याह माथे ने मौत मरगत वे ने हैंग बे पाओ, गांव रो टोळो ने पसे अमल ने तजारा काढ़े ने बोलो बोलो राम राम ने घट घट वे ले ने बापड़ा 25-25, 50-50 हजार ने वे घर खर्चे हैंग घरे हेठा आवे। अरे वो तो हकन है रे भाया, थे देसावर रा नवा सोरा, हमें कोई जाणो रे। ना, हकन तो बाबजी, हकन तो उणियो के गां रा कोई हकन वे, कोई माटो भरियोड़ो कोई आवे, हमें जे हकन वे, ने कोई बामण महाराज ने लावो, कोई वेरे कोई ए हकन वे के। ए अमल ने तजारा ने हकन, ए काई रा हकन है ने? अणमें तो घर रा 50-50 हजार, लाख लाख खर्चो वे ने, अणने कीकर हकन को, मूं तो कटे नी देखियो वो चीज तो। अरे भाया, पार्टी खुद ही लावे तो आपो कीकर ना को रे? जब पार्टी थे को जे, डीजे किया पे जबरदस्ती गांव वाला केवे तो वही डीजे तो कायदे मर्जी थी लावे कोई भी पार्टी। ने पार्टी रो तो सोरो आपणो मर्जी थी दाढ़ी वधावे जे वणने तो थे बंद करावो गांव वाला जबरदस्ती पंच हैंग। ने पार्टी अगर अमल तजारो मर्जी थी लावे तो वो थे बंद क्यों नी करावो? वाह, जे हमें थू पंच वण पो। अरे बाबजी, रियो मती बळो। देखो, मूं तो पंच वणूं के, जे तो पसे वे थाळी में जो वे बीड़ी ने सिगरेट ने वे आवे के मनवार है सा ने लो सा, ए वे ही बंद पी वे ही पसे। ओ कोई देखो, पिया रो पाणी वे, ने शरीर ही खराब वे, जे वेरे डॉक्टर कन जाए जे पाणी वे। अरे हुणो, हुणो तो सही बाबजी, पूरी बात मूं को कहूं। अरे कोई हुणे? अरे वही तो बात है, बात तो हुणो ही नी ने। पाछो फोन करूं, बरो मैं।